सारे बहनां नै राम राम। भाई, एक बेटे नै भी अपणे पिताजी को भी क्यों छोड़्या आश्रम में? भाई, जिस तरह एक भजन है, गीत सा है, भाई, भीड़ पड़ी में कोए ना साथी, सारे छोड़े साथ, ए राम मेरे पर ना जांदा, ए सच बता द्यूं बात। भाई, जिस तरह बहना भाई एक बुढ़ा हुआ है, जिस तरह बुजुर्ग हुआ है, अर बुजुर्ग होए पीछे भाई जिस तरह न्यू कह दें भाई, एक बाप 10 घड़े, भाई 10 बेट्यां नै पाल दे, भाई 10 बेट्यां पै एक बाप नहीं पाला जांदा। अब ईब 10 तो खड़े रह गए, पाँच रहे नहीं, चार रहे नहीं, ईब तो एक है तो एक नै एक भी नहीं पाल सकदा। तो बहना भाई जिस तरह न्यू एक बुजुर्ग की बात है, तो जो वो बुजुर्ग होवै है, अपणे पोता पोतियां तै भी बहुत ज्यादा प्यार करै है। अर उसनै है ना अपणा बेटा इतना पढ़ा दिया भाई, पढ़ने के बाद वो एक अच्छी ऊंची पोस्ट पर लग गया हुआ है अर उसकी पत्नी भी लग गई हुआ है। जिस तरह भाई उनके माता जी तो थे नहीं, पिताजी था। तो जिस तरह जितने भी बड़े होंदे जावां, आपां सारी बात अपणे भी नौकरां पर छोड़ दे जावां हां। तो जिस तरह वह उसनै है ना, जो उसका बेटा नै अपणे बच्चे वास्ते भाई टीचर ला रख्या था घरां ए, तो वह टीचर अच्छी तरह नहीं पढ़ांदे, तो वह कहंदे, "दादू, दादू भाई, ये टीचर मेरे साथ न्यू कर रहा है, न्यू कर रहा है।" अर दादा दादी नै पोता पोती बहुत प्यारे हुए हैं, तो वो कहंदा, "भाई, जब मेरे पोता पोती नहीं पढ़ते ना, तो भी भाज जाओ तम, भी कोई जरूरत नहीं ट्यूशन पढ़ाण की, और भी जब ये पढ़ कर राजी नहीं है, तो भी इनती तंग ना करो।" तो दादा दादी ऐसे भाव में घिर जाए, भी वो अपना उसके, भी जिस तरह पढ़ाई के बारे में या उसके, भाई, भविष्य के बारे में नहीं सोचते। नहीं, जिस तरह नौकरानी, भाई, टीचर भी भजा दिया अर नौकरानी भी भजा दी। तो उसके बेटा बहू नै सोच्या, भी मेरे पिताजी का तो दिमाग चल रहा है, भी यू, भी शांति सी घर में, भी हम जो इसनै भी लावां काम आले तीर और भी सबनै दबा दे कर दे, भी कह द्यां, भी बुढ़ा का दिमाग थोड़ा भी बच्चा की ढाल हो जा है, तो उसनै अपन अच्छी तरह भी हैंडल करना चाहिए। वो चाहे हाँ कर तो चाहे अपने मन की ले, जो बात को हम आपां हाँ मां भी मिला दें ना, तो उससे में उसके बहुत शांति हो जा है, वो सोच ले भी तेरी मानना है। तो अपने उसने के करया, वो बेटा ना, भाई वो बुढ़ा है ना, भाई आश्रम में छोड़ आए उसने। तो उसके बच्चे बहुत प्यार करया करदे उसतै। तो कह उनती सोच्या भी थारे बच्चा का भविष्य खराब होगा, जा यो बुढ़ा रहेगा। तो बुढ़ा दिखण लग गया, पिताजी नहीं रहा फिर उनका नाम का। तो छोड़ने के बाद बच्चे बोले ना, म्हारा दादू कित है? तो उसने के कह दिया, भाई उसने तो मैं गाम में छोड़ आया, भाई आ जाओगा एक दो महीना रह के, भाई जिस तरह उसका जी करा था उड़ै रहण नै। तो भी अपना थोड़े ही दिन के बाद के होया, बच्चे तो इतना अपने शांति सी होगी, और गाम में तो उसका भी दूसरा दादा क्यों नहीं आ जावे, यानी कि छोटे आला उस लड़का का चाचा आ जा। तो वह कहण लागे, "दादू, दादू," न्यू कह, "म्हारे दादा तै भी साथ में क्यों नहीं लाए, भी बड़ा दादू नै साथ में क्यों नहीं लाए?" तो उसने कहा, न्यू कह, "बेटा, कित था दादू?" न्यू कह, "मेरे पिताजी कह रहे थे भी गाँव में जा रहे हैं।" तो उसने सोच्या, भी गाम में तो कोन जा रहा। तो फिर वो उसका जुणसा बेटा वो आया, फिर पूछा, बोला, "कित था तेरे पिताजी?" तो उसने कहा, अक भाई, मैं तो उते, न्यू कह, वृद्धाश्रम में है। बोला, "वृद्धाश्रम में क्यों छोड़ का?" न्यू कह, "ना तो बच्चा ते काम करण देंदा, टीचर भी दबा दे इसने, सफाई वाले भी दबा दिए, रसोई वाले भी दबा दिए।" न्यू कह, "म्हारा जी ने भाई कलेश कर रखा है, भी अच्छी तरह न्यू हैंडल नहीं करे, हम तो सोचा भी पीछे ते भरोसा भी कर लेगा।" और तो उन बोला, "इसका मतलब तो भी जाओ ना करे।" तो न्यू कह, "उस खातर वृद्धाश्रम तैयार है।" न्यू कह, तने भैया ही पाई और न्यू कह, "और भी बाहर छोड़ दो बच्चे ते, बाहर पढ़ा दो, कर दो।" तो न्यू कह, "ये तो बहुत गलत काम करा।" न्यू कह, "तेरा याद है?" न्यू कह, "जब तने बाहर छोड़े थे ना, तो के कहा था भाई, जिस तरह तेरा पापा ने, भाई, मेरा बच्चा ने बाहर ना छोड़ो भाई, मेरा बच्चा ते घर का प्यार नहीं मिलेगा।" न्यू कह, "एक बार है ना, तो इतना बीमार हो गया था, इतना बीमार हो गया था, तने खून की भी जरूरत पड़ गई थी, और तेरा पिताजी ने खून दिया था, और खून देने के बाद भी न्यू कहा था भी अगर इसने दूसरा जरूरत पड़ेगी ना खून की, तो न्यू कह के 2 महीने का भीतर उसे बंदे का खून फेर चाहिए है।" न्यू कह, "अपनी जान पर खेल दे, और भी तेरे पिताजी ने उनका दोबारा भी खून दिया था।" न्यू कह, अर न्यू कह आपकी पढ़ाई पर न्यू कह इतना जोर लाया, इतना जोर लाया, न्यू कह कदे एक दिन में भी अपना खुद का कपड़ा भी लेकर उसने कदे नहीं पहरा, अर ना उसने कदे जूती ले न्यू कह। अर आज तो इतना ओहदे पर पहुँचा रख्या है भी 1-1 लाख, 2 लाख तो हम सैलरी ले हो मियाँ बीबी। Our new कह भी कह्या उसने भी 15 लाख, 15,000, मंथली 15,000 देंगे, भी वृद्धाश्रम में छोड़ रख्या न्यू कह। न्यू कह भी या तो बहुत गलत बात है। तो फिर है ना, वहाँ जिस तरह न्यू कह चल ले आवांगे। तो फिर उसके बेटे भी अर वा बहू भी अर मैं भी उनती सारा ती ले गए। वा बहू बोली, मैं भी चालूँगी। फिर वो बोली, बच्चे ते भी ले चालेंगे ताकि बच्चे संभाल लेंगे। भी अपना तो मना कर देगा, न्यू कह इतना बे जिद्दी है। तो उस टाइम पे है ना, वहाँ गए सारे, उड़ा देख्या तो आश्रम की सारी टोली सी, टोली सी हो रही थी, तो कोई नहीं आया, पाया, वो बूढ़ा कोन पाया उड़ा, अर चुगरदे लखाए। तो उसका पिताजी ने एक पेड़ के नीचे बैठा बैठा भाई अपने मन ने भाई वो कर रहा था। तो फिर अपना उसका पिताजी ताई कह्या, न्यू कह पिताजी, न्यू कह चाल घरा चाल, न्यू कह म्हारा पै गलती होगी। भी उसके पैरां में पड़े। जब जाकर भाई उसका पिताजी ने घरा ले आए। तो बहनों, गलती तो देख सारा पै हो जावा, भी बड़े हैं, बुजुर्ग हैं, उनते मना धना का करके भी आपा उनते ले आवा हाँ। भी जो भी कुछ कहे ना, भी वो मनाने चाहिए, ले आवा को वहाँ, भी दिमाग और किते चला गया था। तो जब वो बूढ़ा घर आया और जब उसते समझाया बुझाया, तो बहना अपने बूढ़ा ते भी अपन प्यार करना चाहिए। कोई बात नहीं, बच्चे वाला दिमाग हो जावा है तो अपन सोचना है। तो सारे बहना ने राम राम।